नमस्कार, जय जोहार संगवारी हो, राम राम। मैं छत्तीसगढ़िया, मैं आप मन के संगवारी सीएम मानिकपुरी स्वागत करता हूँ। संगवारी हो, हमर नवरात्रि के बेला 3 अक्टूबर से शुरुआत होने वाला है 2024 के। और इस नवरात्रि के पावन पर्व बर कई जगह माता जी के मूर्ति बनाए जाथे। छत्तीसगढ़ में तो सबसे फेमस गांव के नाम पहली आथे मूर्तिकार के नाम से, वो गांव के नाम हवे थनौद। और मैं आए हूँ आज थनौद ग्राम में प्रेमलाल चक्रधारी जी के यहाँ, जहाँ एक से बढ़ के एक मूर्ति यहाँ बनाए जाथे हर साल और नया नया कलाकारी के द्वारा बनाए जाथे। तो ये साल कैसन प्रकार के मूर्ति बनत हे, तो हम बात करथन। हमर साथ में है राजेश चक्रधारी जी। जय जोहार भैया। जय जोहार भैया, जय जोहार। सबले पहली भैया आप ला बहुत बहुत बधाई हो कि आप मन के हर साल नवा नवा कलाकारी पूरा दर्शक मन ला देखे बर मिलथे। तो भैया, ये बार के नवरात्रि बर ऐसन का का मूर्ति के बनाए हो, का का तैयारी करे, तेला बताते हैं। ये बार तो खैर तो काली माता की मूर्ति ज़्यादा है, मोर पास दो तीन मूर्ति है बे। अच्छा। और दुर्गा माता भी मूर्ति अच्छा भव्य भव्य मूर्ति भी है बे, 15 फीट 16 फीट की भी मूर्ति है बे। और मोला भी नया नया काम करे बर भी अच्छा लगथे मोला। अभी ये बार तो थोड़ा से नया में माँ पताल भैरवी के रूप में काली माता के बने हवे। वो जाही, रायपुर जाही वो, हाँ। पताल भैरवी माँ के, हाँ, राजनांदगांव वाले। राजनांदगांव जो पताल भैरवी है ना, ओकर रूप में, अच्छा। अपन माँ काली के रूप में बनाओ मैं, हाँ। अच्छा। ये जाही रायपुर खमतरे में जाही है। ये करीब ये 15 फीट के काली माता है, हाँ। और भैया जी, ये मूर्ति ला देख के हमन ला ऐसे लगत हे कि ये मतलब मिट्टी के नहीं, कोई मतलब जो अपन सीमेंट वाले बनाए जाथे, वैसन टाइप के लगत। का ये सही है, सीमेंट के हरे कि मिट्टी के हरे? नहीं, ये तो मिट्टी के हरे है, बस हमर जो कलाकारी है ना, वो हा तो समझ नहीं सके आदमी कि सीमेंट की मिट्टी के हरे तेला है। हाँ। बस माता रानी मन के कृपा है हमर मन के, बस हमर मन के बस काम करे तो से रथे हो, और सारी काम ला तो वही करना है होला। अच्छा, ये अभी मा कलर कहे जाए तो अउ कलर चढ़ही कि? हाँ, अभी तो मेरे कलर बाकी है, मैं बहुत सारे काम बची है मैं। और अभी आँख वाँख भी खुनना है बे, जो आप पताल भैरवी देखते हो ना राजनांदगांव में ना, जी। वही सेम टू सेम यहाँ बनना है ला। अच्छा, एकर जो श्रृंगार के काम वो सब आपे करथो? हाँ, पूरा श्रृंगार के काम मैं ले ना पूरा। अच्छा, ये मूर्ति ला, पताल भैरवी वाली मूर्ति ला बनाए बर मतलब कितना दिन पहले शुरुआत करे रहे? येला तो इससे मोला 6 महीने ऑर्डर मिल गए यार पहले से ला, वो मोला बनाए बर तो एक मूर्ति ला कम से कम एक महीना बनाते हैं ला। बाकी मैं ना एक साथ ना 25 मूर्ति ला लेके चलता हूँ मैं यहाँ। अच्छा। तो मोला पता नहीं चले कि ये एक हफ्ता में बन जाते हैं, 10 दिन में बन जाते हैं। अच्छा, तो ये मूर्ति बनाए बर समिति वाले द्वारा कि आपके बोले गे रहिस हे? नहीं, येला तो काय समिति वाले, ऐसे समिति वाले वे कि कई झन मन बोले थे कि राजेश भाई, तोर डिमांड, तोर हिसाब से मूर्ति बनाए चाहिए। हाँ। तो मैं ये बोलता हूँ कि भाई, मैं कुछ भी मैं नया करूँ चाहिए के, तो मैं सोचो भैया कि एक पताल भैरवी जो का नार राजनांदगांव में ना, अच्छा। ओखर स्वरूप में हमें मूर्ति बनाते चाहिए के। तो मन अपन स्वीकार कर डलिस? हाँ, वो मन स्वीकार तो करना च करना है। काबर भाई, वो मन भाई मूर्तिकार अगर बनाना चाहे ना, हाँ। तो मूर्तिकार ना कुछ भी बना सकत हो, बस मूर्तिकार के ऊपर डाल दो, का बनाना है तेला। अच्छा भैया, ये मतलब ज़्यादातर माता की मूर्ति में अगर बात करें तो दुर्गा माँ की मूर्ति बनाए में ज़्यादा आसानी होथे कि काली माँ की में? मोला तो काली माता में बनाए बर मुश्किल होथे, काबर काली माता में मुंडी भी रहना है बे, पूरा मुंडी के हार पहनना है, हाथ बनाना है बे, ओखर रौद्र रूप बनाना है बे, ये बड़ा मुश्किल होथे। हर कोई काली माता के चेहरा नहीं बना सकेला। अच्छा। और माता रानी के रूप ला तो बना सकत है बे, काबर माता रानी के मुस्कान चेहरा है बे, वहाँ काली माता के विकराल रूप ला आसानी से नहीं बना सके। अच्छा, ये जो बड़े मूर्ति, हमला विशाल मूर्ति दिखत हे, वो कहाँ के हरे? ये हा हमर अम्बागढ़ चौकी में जाही, करीब ये 16 फीट के माता रानी हरे है। अभी श्रृंगार तो होए नहीं है, श्रृंगार बाकी है खैर भी। एक मूर्ति हमला संगवारी हो देख सकत हो, हम यहाँ में थोड़ा से मतलब यूनिक मूर्ति कहे जाए, एक तरफ बजरंग बली जी हवे और एक तरफ श्री राम प्रभु है, माता दुर्गा भी। ये मूर्ति के बारे में का कहना है? ये मूर्ति हा थोड़ा से नया टाइप में मोरो बर बनाए बर थोड़ा से नया लगिस हे कि श्री राम जी और बजरंग बली और माता रानी बैठे हवे। ये हमार दुर्ग में जाही है। अच्छा, दुर्ग के साइड में जाही है। अच्छा। तो का नया नया चीज बनाए बर हमू मन ला अच्छा लगथे कि थोड़ा से मतलब वो चैलेंज वाले बात होथे कि भाई नया मूर्ति बनाना है, नया टैलेंट दिखाना है बे, तो अच्छा लगथे। क्या नॉर्मल मूर्ति तो हर कोई बनाथे, बाकी नया मूर्ति, नया पेंटिंग, नया कलाकारी करे बर बहुत अच्छा लगथे। अब ये मूर्ति मन ला तैयार करे बर आप मन ला कतना कारीगर के आवश्यकता पड़थे पूरा? हमन ला तो ये बनाए बर कम से कम अगर 10 कारीगर हेबे और सबो झन मन बाहर में हेबे। और एक चीज भाई, मोला खुशी होथे कि हमर मोर का जो जतना कारीगरी है ना, हाँ। सबो झन साहू हरे हो। अच्छा। मतलब साहू मन आगे बढ़ना चाहत हेबे, कलाकारी, हाँ। करना चाहत हेबे। बहुत अच्छा लगिस मोला, मोर पास कम से कम 10 झन साहू हेबे। अउ हमन थोड़ा आगे बढ़ के देखथन, अउ काबर के संगवारी हो देख सकत हो, एक से बढ़कर एक मूर्ति हे माता जी के। अउ ये मोला थोड़ा से मतलब ज़्यादा ही अनोखा लगत, एक तरफ माँ के मतलब जो काली माँ के हे, एक तरफ माँ काली के रूप में, एक तरफ माँ दुर्गा के रूप में हेबे। ये भी थोड़ा से ये साल मोला भी नया चीज बनाए बर अच्छा लगिस मोला। समिति वाले बोलिस हे? नहीं, समिति वाले नहीं, का है ना, समिति वाले छोड़ दे मोर ऊपर। अच्छा, आपके ऊपर मतलब बतात हों ना कि बाबू जी है ना, 35 साल से जो ग्राहक हेबे, वही ग्राहक मन हेबे मोर पास, वो बना, वो मन छोड़ दे कि भाई तोला का बनाना है, तो हिसाब से बनाए से के। तो मैं बताता हूँ कि भैया ऐसे बनाहूँ तो अच्छा लगही, लेकिन तो वो बोलते कि भाई तोला जो बनाना है वो बना, हम नहीं जाबो ऐसे के। अतना भरोसा करथे मोर पर ग्राहक मन ह, अउ यही भरोसा करते रहे। अउ ये तरफ अउ ये मूर्ति दिखत हे हमला, ये हमर जाही, ये आदिवासी के रूप में हेबे माता रानी ह। अच्छा। ये करीब 14 फीट के हेबे, ये जाही भिलाई चरोदा में जाही ये ह। अच्छा, भिलाई चरोदा के। अउ एकर साथ नौ मूर्ति अउ हे ना। अच्छा, एकर साथ एकर साथ नौ माता हेबे, नौ माता अउ हेबे। अच्छा, अउ ये थोड़ा से अउ ज़्यादा हमला यूनिक लगत हे, मतलब एकर जो साड़ी के कलर हे, एकर बारे में का कहना हे भैया? ये माता रानी ह हमर जाही भानु प्रतापपुर जाही ये ह। अउ येला बनाए बर, मतलब, समिति वाले बोले कि पेंट ऐसे पेंट करना है, तांबा के मूर्ति लगना चाहिए लोगन ला। देख के मतलब अचानक लगत कि तांबा के मतलब हाँ, तांबा के मूर्ति, ऐसे मूर्ति लगना चाहिए। तो मैं भी सोचों चल ठीक है, मोरो भी एक बार नया चीज हो ये है, ये भी। अब ये है, बताहूँ मैं, यहाँ जो भिलाई चरोदा वाले हरे ना, अच्छा। एकरे पूरा नौ माता सेट हरे पूरे। अच्छा, ये संगवारी हो देख सकत हो, काफी सुंदर एमेर श्रृंगार चलत हे। अभी बहुत सारा श्रृंगार मतलब बचे हुए, लेकिन बहुत ही कलरफुल हे। अतना शाइनिंग कलर मतलब लाइक देथव कइसे, काय उपयोग करथो आप? अब ये है क्या, थोड़ा से बताहूँ ना आप मन ला कि नया चीज करना मन ला अच्छा लगथे मन ला। हाँ। तो अब पेंट भी 3D paint हरे है। अच्छा। और मार्केट में पेंट तो मिलथे, बाकी हर कोई ये पेंट नहीं कर पाए भाई। कलाकार के ऊपर है कि वो तो मिट्टी में भी सोना बना सकत हो। और एक काली माँ के अउ मूर्ति संगवारी हो देख सकत हो, जो काफी विराट रूप मतलब कहे जाए अपन महाकाली, महाकाली यही ला कथे जो विराट रूप देख सकत हो आप मन, एकदम रौद्र रूप में है। एकर बारे में का कहना है? ये है माँ काली एकदम विकराल हेबे। ये जाही हमर रणबीरपुर जाही है, कांकेर में जाही है, महाराष्ट्र में भी है। अच्छा। और ये भी मोरे हिसाब से बने काली माता ये है कि ग्राहक मन ह बोलिस कि भाई राजेश भाई ते जो चीज़ बनाना है ओला आप बनाओ, हमन ले जाबो ऐसे के। तो मैं भी सोचों भाई मोर पास जब छोड़थे तो कुछ यूनिक मूर्ति मैं दूँ ऐसे के। अच्छा, ये मा बाल के जो अपन माता के बाल दिखत हे, मतलब बहुत सारा दिखत हे, मतलब हाँ, ये पूरा ओरिजिनल बाल हरे है। अच्छा। काली माता के है। और अभी तो एकर माता रानी के अउ काम एकर बचे भी, आँख वाँख भी खोलना हेबे। तो भैया, जैसे मैं एक बात पूछना चाहता हूँ, आप मूर्तिकार हो, तो ये मूर्ति मतलब बनाए बर कौन से विशेष प्रकार के, कौन से मिट्टी के उपयोग करे जाथे? ये मिट्टी तो हमारे गांव में मिल जाती है। और एक चीज़ है भैया कि मैं ना, हमारे ना, हाँ, जो मूर्तिकार है, अच्छा, वो ना बड़ा तकलीफ है हमन। अच्छा। तकलीफ ये पाए कि हमारे गांव में ना मिट्टी नहीं है। अच्छा। और सबसे सरकार के हमन बहुत से हमन डिमांड करे हन। हमर गांव इतना बड़े फेमस गांव है थनौद ह, हमन ला मिट्टी के एक भी सुविधा नहीं मिल पाई हमन ला। तो ये चैनल ला देखते हुए और चैनल ला लाइक करते हुए भाई कि मोर ये बात है ना, एला बिल्कुल आगे बढ़ाओ कि गांव वाले मूर्तिकार के ऊपर मतलब ये जो मिट्टी के जो परेशानी होला थोड़ा दूर होए हा। त अभी मिट्टी कहाँ से लाथो आप मन? ये मिट्टी ला तो खैर गांव से लाथन एला। अच्छा। और अपन दूसरे मन ले जमीन से मांग के लाथन हमन ला। और खुद से जमीन से भी लाथन या मिट्टी, काला मिट्टी, लाल मिट्टी, भूरा मिट्टी, तीन चार प्रकार की मिट्टी मिला के मूर्ति ला बनाथन हमन ह। अच्छा, तो भैया जैसे अउ हमर संगवारी मन देखना चाहत हे, जो आप मन के मतलब मूर्तिकारी देख के बहुत झन पसंद भी करथे, हाँ। तो उमन ला भी सीखे के इच्छा जागथे, तो उमन ला सीखे बर मतलब आपके पास का साधन है, तेला बताओ। मोर तो विचार है भाई कि जितना भी सीखने वाले लइका हेबे, वो ह मोर घर में आ सकत हे और मोर घर में निशुल्क सीखे बर मैं देथों मैं ह। बस आप वो मन जो सीखने वाले हैं, वो मन बस कपड़ा अपन धर के आए, मोर घर में सोना, बसना, खाना, पीना सब फ्री में बे। और मोर घर में आ सकत हे। मोर अगर नंबर अगर कांटेक्ट करना है तो मोर नंबर है 7974025493। ये मोर नंबर है, ये नंबर में फ़ोन करो और मोर घर में आओ, काम करो, सीख के जाओ। और जो काम करत हों परंपरा है वे, ओला आगे वो मन भी बढ़ाए कि भाई, ओमन आगे बढ़ी, तब फिर मोर नाम ली, कहाँ सीख के आओ, फिर मोर नाम ली, तब मोला भी अच्छा लगी कि मोर लइका मन मोर नाम लेथे, और मोर घर से सीख गे कि। त जम्मो संगवारी मन ला मैं बतात हों मैं ह कि मोर घर ले सीख के जाओ और ये काम ला आगे बढ़ाओ। ये में निशुल्क है, कोई पैसा नहीं। मैं खुद हो सके जाए एक दिन में 2-4 पैसा ओला उल्टा मैं अपन तरफ से इनाम दूँ मैं ह। ऐसे है। ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया, ये सब चीज हमन ला मूर्ति ला दर्शन करा हो और बहुत सारा जानकारी दे हो तेकर बर। तो संगवारी हो, जैसे कि राजेश चक्रधारी जी भैया बताइस, अगर कोई आप मन भी मूर्तिकारी सीखना चाहत हो, त आप मन ग्राम थनौद में प्रेमलाल चक्रधारी के यहाँ जरूर आवव और अपन कला के भी प्रदर्शन कर सकत हो। तो बहुत बहुत धन्यवाद। ऐसे नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, लाइक कर ले रहो, शेयर कर दे रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।